आपणे जर जंगले माई गोरमाटी आपण ये लाईटेम जर आये विया, तो रामराव बापूर आशीर्वाद, सेवालाल महाराजेर आशीर्वाद। ई भजन सांभळेर जो आपणे मोको दिनो छ, ई अवकाशम जो आपण भजन सांभळेर मेलो छ, जे किस्मतेम छेनी वो घर छ। हाव, हाव। किस्मत चाणो नी महाराज, सांभळेर बी। आई वा। हा? जे किस्मतेम छ, हाव। वो आता छ। वा, वा, वा। जे किस्मतेम छेनी वो आज छेनी, म्हणजे वंदुर कर्मेम छेनी नी वो। वो फळ छेनी। अन वो संत के, हा। मराठी कचोन, कब गे बिछडे, हा। कब मिलावे राम। वा रे वा। अन कृपा होई रघुराम की तो तुम, जब मिले तुम हम। हा। तमारो अन हमारो भळेर बी एक किस्मत चाणो महाराज। किस्मत। अन तमारो हमारो ई भजनेर जो कार्यक्रम वेर छ। हाव। ये एक किस्मतेर बात। जे आपण जर केरी कैकलीन गे केल कारभारी, हाव। तोज आपणेन आंगेरो पिसा दिये। दच नाही। आपण केरी कैकलीन जावानी पिसा मांगे तो कोई दिये का? उणांगती मारिये महाराज हो। देई। हा। जुवर मंदिरे कन बेसिया तो आपण काळ काढिये। हाव। तारे कनेती जग पसारो, इतिहास फुटेरी याडी तारो, आजो आजो हमने न दर्शन देजो। काई अवेदी छ, काई अवेदी छ। ए जगदंबे, जगे जननी, ए जगदंबे मातोश्री, इतिहास फुटेरी याडी तारो। रामराव बापू, इतिहास फुटेरी याडी तारो। जादो तारा सीतेरो आयो दान। 51 रुपया दिनो भगवान। रामराव बापूरो भजन। इतिहास फुटेरी याडी तारो। आज हमारो ताराचंद नायक कच। हा। ए जगदंबे जगेर माता, तार इतिहास खुटो कोनी या। हाव। तार इतिहास मार बाप दादा, मार परदादा। हा। ये से गाते आये। ये पिढी पिढी किती आवा। पण तार इतिहास कोनी। आजी हानू सिलक पडोच। हमारे माई एक डोकरा जर मरगो तो लारे एक 4-5 साल, एक 5-6 महीना डोकरा भूल जाओ। हाव। मार दादा वेतो कच रे। चलो। वेतो कच मार दादा। चलो। कोई तो हैदराबाद कर दिनो। हाव। वेतो मार दादा। हाव। पण ये याडीरो इतिहास, रामराव बापूरो इतिहास, हाव। सेवालाल महाराजेर इतिहास, ये गोरमाटी कंदी कना खुटिये।